இப்ப நாம வந்து ஐந்து ஸ்லோகங்கள் படிச்சிருக்கோம்னு நினைக்கிறேன் இல்லையாமா முதல் அத்தியாயத்துல அஞ்சு ஸ்லோகம் படிச்சிருக்கோம் ஆறாவதுல இருந்து இப்ப படிக்கணும் பார்த்தாய சொல்லிட்டு ஆரம்பிப்போம் ஓம் பார்த்தாய பிரதிபோதிதா குணசூரீ ॐ पार्थाय प्रतिपोदिताम् भगवता भगवता नारायणेन स्वयम् नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथिताम् व्यासेन कृतिताम् पुराणमुनिना पुराणमुनिना मध्ये महाभारतं मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणी अद्वैतामृतवर्षिणी भगवतीं भगवती अष्टादशाध्यायिनी अष्टादशाध्यायिनी अम्ब त्वाम् अम्ब त्वाम् अनुसन्दधामि अनुसन्तदामि भगवद्गीते भवद्वेषिणी भगवद्गीते भवद्वेषिणीम् मूकम् करोति वाचालम् चालम् मूकम् करोति वाचालम् चालम् पङ्गुम् लङ्घयति गिरिम् பங்கும் லங்கய லய்தி தமம் வந்தே தமஹம் வந்தே பரமானந்த மாதவம் பரமானந்த மாதவம் ஓம் ஸ்ரீ பரமாத்மனே நமஹ ஓம் ஸ்ரீ பரமாத்மனே நமஹ இப்போ வந்து போன வகுப்புல மூன்று நான்கு ஐந்து அந்த ஸ்லோகங்கள் படிச்சோம் இப்ப சேர்ந்து ஒரு தரம் பாராயணம் பண்ணுவோம் ஸ்லோகம் மூன்று அத்தியாயம் ஒன்று ஸ்லோகம் மூன்று பஷ்ய ஆச்சாரியம் महतीं च मुं mm. व्यूडां त्रुपदपुत्रेण mm. तव शिष्येन धीमता अत्र शूरा महेश्वाशाः भीमार्जुनसमायुधि mm. युयुदानो विराटश्च mm. तृपतश्च महारतः दृष्टके दूचे कीतानह का श्री राग दृष्ट ओ ओ ओ निम क्षण दृष्टे केतुश्च इश्च इष इच आपरी चलेंगे दृष्टे केदूचे कीतानह इस इजुली आपरीच दृष्टे केतुश्च

विक्रांत है विक्रांत है युधा मनुष्य विक्रांत है युधा मनुष्य विक्रांत है युधा मनुष्य विक्रांत है उत्तम औजाश्च वीर्यवान उत्तम औजाश्च वीर्यवान तमौजाश्च वीर्यवान् युधामन्युश्च विक्रान्तः उत्तमौजाश्च वीर्यवान् युधामन्युश्च विक्रान्तः उत्तमौजाश्च वीर्यवान् युधामन्युश्च विक्रान्तः उत्तमौजाश्च वीर्यवान्

सौभद्रो द्रौपदेयाश्च एव महारथाः सौभद्रो द्रौपदे याश्च सर्व एव महारताः सौभद्रो द्रौपदे सर्व एव महारताः

सौभद्रो द्रौपते महारता युदा मनुष्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपते याश्च सर्व एव महारताः युधा विक

तानी बोध है द्विजोतमा तानी बोध द्विजोतमा तानी बोध द्विजोतमा अष्मा कम्तु विशिष्टाये तानी बोध है द्विजोतमा विशिष्टाये तानी बोध द्विजोतम अस्माकं तु विशिष्टाये तानि बोध द्विजोतम नायका मम सैन्यस्य नायका मम सैन्यस्य नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमिते अस्माकं तु विशिष्टाय तान् निबोधद्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमिते अस्माकं तु विशिष्टाय Hmm. तानि बोधत्वि जोतम नायक मम सैन्यस्य hmm. सन्यर्तं तान् प्रवीमिते अस्माकं तु विशिष्टाये तानि बोधत्वि जोतम नायक मम सैन्यस्य सन्यर्तं तान्, तान् प्रवीमिते hmm. इपो

अस्माकं hmm. तु विशिष्टाये तानि बोतत्वि जोतम नायक मम सैन्यस्य सन्यर्तं तान प्रवीमिमिते प्रभी हरि ॐ तत्सते हरि ॐ तत्सत श्री कृष्णाय परब्रह्मणे नमः श्रीकृष्णाय परब्रह्मणे नमः कृष्णार्पणमस्तु कृष्णार्पणमस्तु